खम्मा घणी सा, आज मैं आपने गांठिया वाला कोंदा रो साग बनान बताऊं। साग हारू मैं लीना है चार मोटा कोंदा, जकोन इण तरह लंबा लंबा बोर दिया है। बघार देने तेल, हळद, मिर्चों, लूण, पीसड़ा धोणा, जीरो अने रायों। गैस लगान मेल्यो कढ़ाई लियो, 2 टीपरी दिनो है तेल रो बघार, चौथोड़ो चम्मच नोको रायों, आधो चम्मच नोको इणमें जीरो, अन जीरो भूंजीजते इणमें बोटियोड़ा कोंदा गाल दें। गैस ने अधबचे राखणो, हमें लगतो चम्मच फेरन कोंदा ने तेल रे मायने भूंजणा है, कम कम 3-4 मिनट तक। 3-4 मिनट होगा कोंदा ने भूंजतो, हमें गातां चौथोड़ो चम्मच हळद, चमचे भर पीस्योड़ा धणा, आधो चम्मच रात की मिर्चों, आधो चम्मच लूण। लूण आप आपरे हिसाब हूँ गाल सको। अब मसालो ने कोंदा ने भूंजो, 2-3 मिनट इन मसाले ने भूंज दियो है। हमें गातो 2 चमचा पानी, जके में मसाला बळे नी। पानी गातन हमें इने ढक्कन देन हिजोवो। 2-3 मिनट में ये आपोरो कोंदो रो साग तैयार हो गयो है। इनमें पानी नोयोड़ो जको बळ गयो है। कोंदो नी तो गालना नी कलडा राखना। लो सा, ओ आपोरो कोंदो रो साग तैयार। हमें दे दें ढक, गैस कर दें बंद। जे आपने मारो ओ वीडियो हकरो लागे तो लाइक करजो, सब्सक्राइब करजो।